ଦେଖ କେତେ ଉପରେ ଗଲାନି ଏଇଟା ଜାମଲି ତୁଲବାଲି ଦିଶୁ ବି ନେଇ ତିନି ଦିଶଲା ଉପରେ ଅଛି बाबू रे ଭଲସେ ତୁଲ बोल से तू तरमा गनी देवी ସାଙ୍ଗମାନେ ଆଜି ଏଇଟା ଆମ ନ୍ୟୁ ବ୍ଲକ୍ ଜାମଲି କେଜି ବାଲେ ବାହାରକୁ ଛାଡ଼ିଦେଗା ଆଉ ପିଲାମାନେ ଯାଇଛନ୍ ଫୋନ୍ କଲେ ଏଇଟା ମିର୍ଚା ଭାକରି ସମୟ ଲାଗେ ନେଇ ଆସିଛି ଆମେ ଇଆଡ଼େ ଅଛନ୍ ମିର୍ଚା ବନାଉଛନ୍ ଆମ ମ୍ୟାଡ଼ମ୍ ଇଆଡ଼େ ଦେଖ ଆମର ମ୍ୟାଡ଼ମ୍ ମିର୍ଚା ବନାଉଛନ୍ ଏଇଟା ହେଲା ନାଇଁ ବୋ ଠିକ୍ ଅଛି ରଖିଦେ ଏଇଟା ଜରିନେ ବାନ୍ଧି ତ ଆମେ ଆସିଛୁ ଏଇଟା ପାନ ଭରି କରି ଚାଲ ଗାଇସ୍ ଆମେ ପାନ ଭରି କରି ଆସମା ପାନ ଭରବାଟା ଦେଖୁଛ ତମକୁ ଚାଲ ହନି ଯିମା ଚାଲ ପାନ ଭରି ଚାଲ ଏଇଟା ଆମର ଛୁଆ ଅଛି ଆଗେ ଦେଖୁଛ ମାନେ ପାନ ଭରମ ଛୁଆ ଆମେ ଏଇଟା ପାଇପ୍ ଚଲେଇ ଯାଉଛ ଏଇଟା ଚାଲ ଚାଲ ହନି ଯିମା भरमा बेगा पान पानी भरमा इटा जिमा बेगा सर रेडी हला नून मिर्चा भी नोट हनी रानी आउट साइड रानी आउट को पकड़ रानी भेजी बोमो चलो सामने पान पानी भरे सारलो एटा जिमा एटा नून मिर्चा धरमा जिमा डायरेक्ट बाहरी मा चलो नून मिर्चा बने सारले चलो देखमा पैक पुआ कर देले कि केनता जे पैक कर लोगे हेलो चलो एटा नून मिर्चा पैक ही गला जामली के जिमा पिला मन जोगी सन जोरे एटा एटा हम घर बाहर छ बेगा देखो मोर भाई यार मैं आगे मोर सांगड भी जोगी छे सने जिमा सेटा बैठ मा से जिमा डायरेक्ट जोर के जिमा सेटा चलो सने जे कर देखो छ मैं तमके এটা মোর সাঙ্গরে পৌঁছিল বেগা বাহারিলাম এই দিকে দেখছি কানা করছে যে আর দেখো জ্বর কানে ডুঙ্গুছে সে এড়ে বসে রেডি হলো কি নি বাবা হ্যাঁ রেডি হলো নি নি চল জলদি দেখো জ্বর কানে বসে এটা ডুঙ্গুছে চল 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 বাহার জিমা এটা বাহারিলা দেখো মোর সাঙ্গরে বেগা জিমা এটা জোরকে নাম লিখাবার লাগি এটা মোর ভাই আছে এটা জিমা সব লোক গানো বাহার হচ্ছে দেখো बेगा गाँव बाहर पर बेगा देखा तुमको जोर के जिमा सेना जम लिखा बड़ा देखा तुमको चलो सेना जे देखो ये आम गाँव व्यू देखो सब आड़े देखो मैं किए देखी आम गाँ किए देखो कह कमेंट ने यहाँ आम गाँ देखो सांग मैंने ये नाल तो पहुँचल बेगा आम गाँ नाल यहाँ आगे अच्छे जोर रोड बनी थी देखो ये माट मटी बुईछन यहाँ आम गाँ नाल देखो नाल जाकर जिमा जोर के व्यू केनता अच्छे देखो आम गाँव नाल आड़कर व्यू यहाँ नाल डेगुछ देखो नाल डेगला तुमको आगे देखा मैं जोर के जी करी पिला मन से अटकीछन पिला मन पास के पहुँची कर देखो तुमको चलो हमार भाई गोटे पल्ले आसছে आगे देखो क्या हला पल्ले आसছে एग्जाम लिखे थी क्या हला रे क्या हला भाई कम्प्लीट हो गला बोलছে ता घर घर गला घर जाउछे ना आम चलना यहाँ जाम लिखा लगी यहाँ जोर के पहुँचल बेगा चलो जोर के उतरी कर तुमको जोर व्यू देखो पिला मन आगे अच्छन से आड़े जाम लिखो चाड़े अच्छन यहाँ जोर यहाँ देख केन्ता दिशे कहब टी छुटिया जोर गोटे लेकिन उतरुछन जोर के देख क्या नाड़ा अच्छन प्रेसिली एडे अच्छे देखो हम गाँव जोर इटा पानी अच्छे कि नहीं पानी अच्छे कि नहीं रे ए क्या कर तुम दुईटा देखो ये दुईटा काଣା करुछि गोटे तो झाड़ा बसला बेले बसई से कहीं गले से लोग कहीं गले चलो चलो तो नहीं जाओ भल देखो ये गादी गुदा कर आसमो बोलू से देखो जोर से कहीं ना खोजन यहाँ जोर दे ही कर जा पड़वा पानी अच्छे जी फुल पैंट पिंधे जा नहीं पारे बोलू से आम जे आम दामान यहाँ लगे चलो चल रे जोर देखा पड़े देख के पानी से सब फुल पैंट पिंधे भिजवा पड़सू चलो तुमको यहाँ पहुँची गल देखो जोर डेग बांध देखो मोर चप्पल छिड़ी गला यार के
এটি গলা চপর চলো অনেক পৌঁছি গেল দেখো আমি তোমাকে পৌঁছি লুঙে বেগা জামলি গছকে দেখো ପିଲାମାନେ ଜଗିଛନ୍ତି ନା ତୁଲି ତୁଲାକୁ ରେଡ଼ି କରୁଛନ୍ତି ନା ପରେ ଖୁବ୍ ଭଲ ଆସିଲେ ଲୋକ ତ ଦେଖ ଜାମଲି ଗଛ କେନ୍ତା ଫଲିଛି ଜାମଲି ଦେଖ ଏଇଟା ଅଛନ୍ତି ଆମ ପିଲାମାନେ ତୁଲିଛ ନାକିରି କେଞ୍ଚି ସେଲେ ତୁଲୁ ନା ପଲାଲେ ନା ହେଡ କି नहीं चलो खामा है ना कि ना मागी से कौन के जे मारू ସେ ଉନ ଅଛି ଜେଲ କେଟେ କେଟେ ହେବା ठीक है चलो ଦେଖ ସେ ଆମର ଫୁଲ ପ୍ୟାଣ୍ଟ ପିନ୍ଧୁ ହେ ଆଡୁ ପିନ୍ଧରି ଘୁରି ଆସିଛି ସେ ଆଡୁ ଏନ୍ତା କରି ଗଲା ଇଆଡେ ଇଆଡେ ଆସିବା ହାଇଟେ କରିଦେ ଏତେ ଖାଉଛି इता तो एते एक खाଉଛି ना देखो फुल पैंट पिंदु नुन मिर्चा केते आनसे देखो अरे जामली के रखी चंद देखो एटा नुन मिर्चा जेते गुर जानी गुर असली जामली गुडे जोरी कर रखी जेते रे पिला अछो ना जामली हवा है लगेटा जन तुलवा पिला सब पोलाले से आड़े गादी गले আমার পার্টি वाले জামলি খাবার পার্টি সব পিলা এনে আছেন আর দুইটা পিলা সে আড়ে যাইছেন গাদি এটা দেখো উদয়পুর গাঁ এটা আগে হচ্ছে উদয়পুর গাঁ এটা আমার জোর এটা ভিউ কেনটা দিচ্ছে দেখো আমার জোর দেখো নুন মির্চা আর সেই জামলি খাবার লাগে चलो फॉलो फॉलो यार चलो এটা সব পিলা বাহারিলু আর গোটে জামলি গছকে জিমা মুই আসলা পরে আর গোটে জামলি গছকে জিমু বেলে ইনে তো তুলি নি পারো না বড় গছ এটা বেলে চলো সে জামলি গছকে জিমা হবেগা কাম কাম জোর দেখো কেনতা আছে জোর দেখো দেখো সে দুইটা এটা কাদা গুদি কলার ভাগু যেত না এটা নেই যাও না বলো যাও চল রে নেই যাও না চলো চলো আমরা যাইছো দেখো এটা আমার পার্টিকুলার চাললে না আগে এটা যে মাসে আর গোটে গছ জামলি গছকে যে গমে দেখো যে তোমাকে দেখো আমার গ্রুপ এটা জামলি খাওয়া গ্রুপ देखो এটা পচা পচা আছে ये हनी भाई है वही मांग हाथ से आई है वही এটা পৌঁছিল আর গোটে জামলি গছকে দেখো জামলি গছ জামলি হচ্ছে কি নিজে লোক জানবার নেই রান হিসন এটা অছে রে তুলি পারবো গে অছে এটা জামলি ভালসে তো হিসে চলো বগো ইয়ে বা কোটা তো খুব অছে রে কেনতা সে চড়বো এটা যদু পিলা ছিল টেনশন নাই পিলা শর্ট চলো চড়ো चलो ये लोग जामली तुलवाड़ा देखो चमे तमगे আকা নিগরা উপরে তুমি কেন আসছ না নমিনাল কিছু খাবার পাঁচ পাঁচ কপি দউছে সরে দেবা ঠিক হলে বেটা বেটা होता है এটা দেখো আমার যত পিলা এটা চড়ুছে জামলি গছ জামলি তুলি যাচ্ছে এটা দেখ রে বলছে চ তুই যাচ্ছু করি তুই भी যাচ্ছু नहीं नहीं मुई तोले छी তলে দেবো देउरी आसबे कि नहीं এটা আমার কিরণ ভাই যাচ্ছে দেখো তলকে এটা ये जदी पल्ला वाला मुई छिनमी डर लागी सेति लागी मुई तोले अच्छा চিনি এলা পারছো তুই चलो बाबू रे मुई अच्छा तोले পান তো আছে কি যেটা তলে দেখো সাইমন এটা পান হচ্ছে তলে লেকিন লুটা বলে দিছু যে দেখো এটা পানি এটা জোর এটা আমার জোর এ দে যদি পিলা গলা উপর কে জামলি তুলবা বেগা দেখো কিরণ ভাই যাইছে দেখো তলকে জানলি বলে পড়িছিল বড়িয়া বড়িয়াটা এই গলা রে ডিসলার বিনি রে কে নাড়া গলা রে দেখো কেতে উপরে গলা নেডা জামলি তুলবালে দিছু भी नहीं तीन এটা दिसला है सन दिसला है दे উপরে আছে बाबू रे বল যে তুলবো बोल से तू तरमा गनी दे बोल बोल अंत बोल बाम में पास
ମିଠା ଲାଗୁଛି ତୋଲ ତୋଲ ଗୋଟେ ଜୋରି ତୋଲ ତ ହେବାର ନା ଏଇଟା ଦେଖ ସବୁ ତଳେ ୱେଟ୍ କରିଛନ୍ ଆଉ ଯଦି ପିଲା ଉପରେ ଚଢ଼ି ଯାଇଛି ଖାଇବାର ଲାଗି ଏଇଟା ଜୁଗିଛନ୍ ସବୁ ଦେଖୁଛ ସେ ଗୋଟେ ଜରିଟା ସରେଇ ଦେଲେ ନା ଖାଇ ଖାଇ ଦେଖୁଛ ଅଧା ଏ ଦୁଇଟା ଏକା କହୁଛତ କପ କରି ଜହ ଖୁଛତ ଦେଖି ପାରୁଥିବ ବହୁତ ବଢିଆ ଲାଗୁଛେ ଏ ଦେ ଅଛି ଆମର ଉପରେ ସେ ଯଦ ପିଲା ଦିଶବାର ହେଲେ ନେଇ ରେ କେଁ ଗଲା ରେ ଏ ତୁଲି ତୁଲା ଆଣିଲା ପରେ ଖାଇମା ଏବେ ଏକା ତୁଲୁଛି ଏଇଟା ଜାଣିଲି ଚାଲ ଆମେ ଖାଇଲା ଟାଇମ୍ରେ ଦେଖୁଛେ ତମକେ ଏଇଟା ଦେଖ ଆମର ପିଲା ଉତରୁଛେ ନା ଯଦ ପିଲା ତୁଲି ତୁଲା ସରିଲା ଗୋଟେ ଜରି ଏକା ତୁଲି ପାରିଲା ଜାଦା ନି ତୁଲି ପାରିନା ଉତରୁଛେ ଦେଖ ତଲକେ ଏଇଟା ଏବେ ଏକା ଯିମା ଖାଇମା ଏଇଟାର ଗାଧା ଗୁଧି କରି ଯିବେ ଏ ଲୋକ ଆମେ ଖାଇ ଖୁଆକର ପଲା ମାନେ ନେଇ ଅଟକ ନାଇଁ ନା ଏ ଲୋକ ଗାଦି ଗୁଦା କରି ଆସୁଥିଲା ଆମେ ଗାଦି ଗୁଦା କରି ଆସିଛୁ ଦେଖ ଉତରି ସରିଲା ଏଇଟା ଯିମା ଏବେ ଆମେ ଦେଖ ଏଇଟା ତୁଲି ତୁଲା କରି ଆସିଲା ତଲକେ ଏଇଟା ଉତରି ନି ପାରେ ବୋଲା କିଛି ନେଇ ଯାଇଛି ଜାମଲି ଏଇଟା ଚାଲ ଉତରୁ ଚାଲ ଉତରୁଛେ ଦେଖ ଆମର ଗୋଟେ ପିଲା ଯଦ ପିଲା ଦେଖ କେନ୍ତା ବୁଲେ ବୁଲା ହେଇକରି ଉତରୁଛେ ଚପଲ କେନା ଫେକି ଦେଇଥିଲା ରେ ଚାଲ ଏଇଟା ଉତରିଲା ଏବେ ଯିମା କାକୁଇ କର୍ମା ଆର୍ ଘର ଯିମା ଇଆଡ଼େ ଯିମା କି ରେ ତୁଲି ତୁଲା ସାରଲ ଦେଖ ଏବେ ଯିମା ଆगे आगे बसमा ते खामा है ना चलनु आगे जेगर खा कोई करमा रा गादा गुदी करमा से এটা পৌঁছিল ଏବେ ইনে খা কোই করমা বেলা ইনে আনলে ইয়াড়ে না খামা আকে যেগর গাদমু বলছ না ইয়াড়ে আমি তো গাদি ছিল না তেনে গাদ ধরি আনলে ইয়াড়ে গাদি গুদা করতে আমি আমি অটকিছিলাম এটা খা কোই করমা বেগে জামলি ইনে বস মার খামা চলো খাইলা বলকে मैं देखो तमके এটা দেখো পৌঁছিল আর এটা বনছন এটা জামলি চটকা চটকি করবে চটকি করে খামা পড়ছন এটা বসিছন সব দেখো সব পিলা বসিছন এটা কিরণ ভাই কে বনছে রে বনা কিরণ তুই বনা সে বনাবা কেন যদু চাল পিলা বনা যদু বাবা বনো বনা বহু জলদি লেট হবা হ্যাঁ দেখো সে তো লেডিস মনে দেখা বড়া আগে আগে না টিঙ্গালো পরে সেটা चल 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 नहीं देखना नहीं दिस देखो ये लोग देखो जी हम टिंगालो बना बे बना किरंती बना এটা সব বনামি গে सब के चटकी दे ना নি দউ না नहीं तो माटी के केंदा কেতে রহি দি তো গোটে জায়গাতে बना बना तू बना चिटको এটা দেখো রেডি করুছে আমার কিরণ ভাই सब जाम लेकिन पकोचे चटकी बा सब केंडा आधा रखी दी तो नहीं हेले चटकी दे चल बा चलो हेते चल बान चिटको चिटको हेटे बेसी राग नहीं लागे तो नॉन में चाखो भेजी बांधा लागु छ हि बात पोका बसिती ई ना दे ना गधा रे हनटा घरे यार केन नॉन में चाख आनबे हेन नॉन में चाइना टिके दी था ने के दर रे रखि दे टिके ऊपर काट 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 काड़ा रखिले तम मने काई देने रे राई मुई हाता काडबी गे काडो काड़ो रे जेबी चढ़ी जरी देखो इना चटको छन मिर्चा ने एटा तो कंदा नहीं असला पिसरा चटकी चटकी खामा बागा एटा हमर गाँ गरी नंतर खासन चटकी करी एटा के खाइ छ के गंदा बने करी कमेंट रे कहबो ए कोनो सासुर मत लागी दे हां ऊपर खावा चलो देखो एटा बने बना साला पर खाबी करमा एटा खाइ खा करमा तुमके देखो छ गाती को दाजी मा एडा आके खाइ सारला पर मैं देखो जता हूं देखो एटा उठो छ बेगा जे माने चलो जिमा गादबो के तमे ओए गादमा के चलो गादा को देखो बड़ा मैं देखो जता हूं देखो या ठीक देखो देखो उल्टे देखो हमर गार लोग एटा खाइ कर खरे उल्टे देसम पुरी चल चल जिमा एटा देखो इना डगमा बेगा जोर दे कर जिमा आके मोर घाट होचे ना गादा को देखो बे पिला माने हम उठ गई थे मां लोग गादा को देखो पर जिमा घर चलो देखो जोर को उतरू छु जोर जोर डगमा जिमा छन का केनाडा होचे रास्ता देखा नहीं पाबा लो केन पाखरी रास्ता केनडारी इना तो गादो रे इरा तो भल पान अछि हां चलो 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 घाट के चलो
चलो रे इने केन रास्ता केन डाइनोटा हाँ ठीक है चलो देखो रास्ता चेने परले से बने दो रास्ता नहीं सही करीटा देखो केन केन भीतर ही करीटा उड़े नो छन हमके वाह केन बना कान लोरीटा रे बुढ़ा हुआ तो साफ सफाई थी सी देखो केंता जगह रास्ता बने दो पिला मन आधे रे केंता परला देखो देखो एटा हमर हनी भाई पड़ी गला रास्ता ठीक नहीं ने चलो चलो मैं घाट के तो जाई कर देखो एटा रास्ता ठीक नहीं शूटिंग नहीं करी हबा एटा पहुंचिलो देखो एटा हमर गादवा घाट के देखो चलो हम किरण भाई देखाबा पर गादवाटा एटा देखो हमर जोर रो घाट एटा गादवा घाट पानी नहीं ना देखो ठीक से ठीक एक पान अच्छे एटा इने गासो इयाडे देखो पानी देखो ठीक से नहीं इयाडे एटा लेकिन गाड़ा अच्छे इने खूब गाड़ा अच्छे इने गासो सब फुल डेगा में पूरा देखो पिला मन सब गादवा एटा हमें तो गादलो ना मैं नहीं गादने ए मोर संग भी नहीं गादने से भी गादी करे इल्लो गादवे हमें अटकी थी माइनो चलो गादवाटा देखो छी लोडा देखो एटा हमर पिला मन गादो चलना भीतर के जे करी केते पानो जे नाप तरे जदू बुढ़ो छे केटा के आ बोटी लोग बुढ़ा बन आका रे यहाँ से ना गाड़ा होचे के हमें बोले हाइट वाली चल चल तू जा ना पी जा देखो एटा गोटे भाई डगाला शिवा भाई एटा जा से ना पी देख पर आके जे करी नहीं है आगे गाड़ा होचे है शिवा जो छे से आके देखो केते पानो छन देखो छे ते लोग है ना नहीं रे ही साइड के हे साइड के गाड़ा होचे हां हेडे चोटी खुल्ला रे अटको रे नापी दे वाह गोटे हाथ तक बुड़बार तक अच्छे देखो केते पान अच्छे देख लो एने एबे तो वर्षा है बारे यार पान भरबा ठीक हो गाइस देखो एटा गादीगुदा सरला पर बाहरी लाल में देखो जे तुमके गादीगुदा सरते लोग माने हमें अटकी छैन गादीगुदा सरले हमर पिला माने पैंट शर्ट पिनबे बेका जिमा घर जिमा बेका घर वाला के देखो चमे तुमके चलो रे आसो हमें हेने अछो रे चाने चलो आसो दादा गादीगुदा आसले एबे जिमा घर जिमा चलो घर जे कर देखो जे तुमके जिमा चलो दादा देखो चललो घर जिबार लई बाहरिलो घर जे कर देखो जे तुमके पहुंची करी देखो नाल नाली देखलो आसलो ना घर पास के एटा ए जो छो गा के बने पे एकला एकला उड़ू छे पहला नहीं कहता जी क्या क्या भागू छे नर लई पहुंची लो देखो हमर गाँ के एटा एखन जार घर के से जीवे देखो छे मैं चलो केन केन आड़े कागर घर छे जे आके जे को देखो छे के केन आड़े जीवे जे देखो एटा देखो शिवा भाई चल रहा था घर आड़े एटा हेलो याडे जीवे एटा और अनंग और जदो पिला डामा के जमो घर बना सला ना हमर घर आगे अछि चलो देखो हम घर पहुंचलो बेगा राम धरम भाई किरण भाई चलले आके अच्छे तार घर हम घर आड़े अच्छे दिल घर देख आगे अच्छे से लोग आके चलले रामटा हम घर एटा घर जे देखो तुमके घर पहुँची नहीं बेगा मैं देखो हमार मैडम गाना करूँ देखो चल देखो हमार मैडम गाना करूँ जाऊँली आन दी नहीं तो लीट गाने करते जान दी जाऊँली आवाज दो केंता लगवा तो ये देखो केंता लगुच ये देखो नन लगा है ना केंता लगुच मीठा टाइम देखो कई को केंता रिएक्शन दो लगा से काम हम टिके रेस्ट नामा आज ब्लॉग की थिला कल का देख न्यू ब्लॉग लाइक एंड सब्सक्राइब कर दबो।